साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय आदिपराशक्ति की जय। समुद्रो जगतां त्रयाणां चक्रीभवन् मञ्जुतरङ्गवेणः सवालुकाशङ्खविचित्ररत्नः सदारगौरो समो विवाही तन्मध्यदेशे विमलं मणिग्रीवाक्यं गदं देवि विराजते ते यदुच्यते संसृतिनाशकारि सर्वोत्तरं पावनं च तत्रस्थयो धातुमयो मनोज्ञः सारो महासारमयसरश्च एवं च ताम्रादिमयाखिलाश्च दशादिचित्राभरणालसन्ति तैलावृतं ते परमद्वितीयं विभाति चिन्तामणि पद्मदेवी ब्रह्मांडकोटि सुखमावसन्त उपासकास्ते मनुजासुराश्च दैत्याश्च सिद्धाश्च तदे तरे च यदन्ततो यान्ति पदं तदेतत् त्वं मण्डपस्थाभविष्यत्युक्ता शृणोषि देवी करणी कथानि ज्ञानं विमुक्तिं च ददासि लोकात् रक्षामसमृगुषे च देवी मनसोऽसि चिन्तामणिगे हतस्ते ब्रह्मा हरिरुद्र महेश्वरश्च पुरा भवन्तस्य सदाशिवस्तु विराजते सर्वलतत्त्वमाप्तः तस्योपरि श्रीभुवनेश्वरी त्वं सर्वेश वामागतये निषण्णा चतुर्भुजा भूषणभूषिताङ्गी निर्वाजकारुण्यवती विवासी प्रतिक्षणं कारयसि त्वमिच्छा ज्ञानक्रियाशक्ति समन्वितात्र त्रिमूर्तिभिः शक्तिसहस्रयुक्ता ब्रह्माण्डसर्गस्थितिसंहृती च सात्वं विवाचं मनसोऽप्यगम्य विचित्ररूपासि सदाव्यरूपा पुरा सतां सन्निहिता कृपाणा सदा मणिद्वीपनिवासिनी च मातर्मदन्तधरणे विषण्णा विद्यामयं मां गुरुवन्तमुक्तं कन्दं च मोक्षं च ददास्यशक्ता दासोऽस्मि ते देवी नमो नमस्ते। सुधा सिन्धोर्मध्ये सुरकिटविवारी परिवृते मणिद्वीपे नीपोपवनचिन्तामणियुते शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयां वदन्ति त्वां धन्याः कतिचनचिदानन्दलहरी सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय आदिपराशक्ति की जय।